कुरुमाहिगुंसि पुरुषं जगद शिवेन वदसात्मा गिरिशाच्चामधामसि विहानः सर्वमिज्जगद यक्ष्मकुं सुमना असदु अध्याभूतवक्ता प्रथमोदयिभ्यो विशतु अहेकुस्सर्वान् भयं सर्वान् शयामिधान्यः असो यस्ताम्रो अरुण उत बभ्रुस्तु मङ्गलः हे जयमागुं रुद्र अभितो दिक्षु श्रिता सह सुरो वैशाखं हेर एमहे असव्यो सर्पदनीलग्रीवो अविलोहितः उदयिनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः उदयिनं विश्वाभूतानि सदृष्ट्वा मणयाजिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेरुषे अथो ये असदत्वानुभन्तेभ्यो नमः ब्रह्मन्धन्मनस्वमुभयो रात्नियोर्च्या यः सदेह सैषवकदापदये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणापदये नमो नमः सूताय हन्त्याय यमनापदये नमो नमो रोहिताय सर्वदये वृक्षाणापदये नमो नमो मन्त्रिणे मानजाय वृक्षाणापदये नमो नमो भुवन्दये मारिवस्कृताय औषधीनापदये नमो नमः उच्छैर्घोषाय क्रन्दय देवतीनापदये नमो नमः कृष्णवीताय धापदे तत्मनापदये नमः नमः सहमानाय व्याधिनीनापदये नमो नमः कुकुभाय निशङ्गिने सेनानापदये नमो नमो निशङ्गिन निषधिमते तस्करानापदये नमो नमो वन्दते परिवन्दते स्थायुनापदये नमो नमो निजेरवे परिचरायारण्यानापदये नमो नमः सुताविभ्यो दिगागुंध्योंष्टापदये नमो नमः समभ्यो नक्तञ्जरभ्य प्रकुन्दानापदये नमो नमः शुभारती दयतो गुणुमा शुभारती कैलासनाथुड़ा निनामगानमे चिदिने चंत कैवल्यमय्या जय सुधाकर पार्वतीनाथुड़ा मंगलमूर्ति ममुगवगरा వెండి కొండపై నిండు మనసుతో వెండి కొండపై నిండు మనసుతో ఈ దీనులను కావగరారా కైలాసనాథుడా నినమగానమే చేర్చింది నీ చెంత కైవల్యమయ్యా దయతో गुणुमा शुभहारती गयतो गुणुमा शुभभारती प्रलय भयंकर भुवनाशंकर मंगलमू